बाजी उठो ने। काम पे कोनी जाणो काई? उठो ने, टाइम हो गयो, देखो दन ही उग गयो। ओ भाई। रोटी सब्जी बना ली, मत आके जाओ लगो ने काई? ले, वा बुआरी कटे छे, ले, मैं बुआरो काट दियो। हैं? बुआरी ले रहा, बुआरो काट दियो। बुआरी काट दूं? हाँ। अरे बुआरी कोनी काटनी थी, काम पे जाणो छे थाने, मजदूरी कोनी जाओगे? अरे मैं कह रही जो भी सुनाई कर ले, मुको बर्तन भांडा कटे छे, वो ले मैं बर्तन वर्तन री माज लियो। अरे कैसे बर्तन छे रात का, तुम रात ही माज दिया छो ने। हाँ? हाँ? मैं घरां को ई करूँ लो अब काम। नहीं, घरां को तो मैं कर रही हूँ ना। नहीं। अजी मारी बात सुनो, थाने पतो कोनी घरां को काम कतरो मुश्किल हो छे। वो मारी आत्मा ही जाणे छे घर को काम कतरो भारी पड़े छे मारे ऊपरे। मारी मरान मारो माथो मत खाओ, मैं तो मैं क्यों जो कर लो, कपड़ा उपड़ा री कड़े छो, वो कपड़ा न धो दियो, पोछा ओछा लगा दियो, लो चाल दे। अरे थाके काई हो गयो छे? मैं ऐसे कह रही छूं, मारी बात तो सुनो। हाँ। थाके ड्यूटी कोनी जाणो के, काम पे कोनी जाणो के? तो तुम फालतू वही मत कर, भाई किस्सो कर रे। ले वो कड़े छे मैं वो बुआरो तो मैं उठी रख्यो छो। बुआरो, हाँ, ले बुआरो बता मने, रजगा रजगा री काट लियो मोर। मारा बाप, मैं बुआरो काट दियो और काट दूली। तो बेजो मत खाओ रे, मैं क्यों जो कर ले कर तू। ये माध्यम की आदमी के काई हो गयो, आज बुआरा काट रहे थे, हमड़ा माज बगले फिर के। अजी मारी बात तो सुनो। सब आओ छे मने काम करबो, बुआरो तू न काटे जिसो बढ़िया बुआरो काटू ना भाई किसो गणी। मारी बात तो सुनो। हाँ। ये जो झाड़ू, बोरा, बर्तन, ठामड़ा, ये लुगायां का काम छे, मोट्यारां का काम कोनी। मोट्यारां को काम तो यो छे कि बेगा उठो, नाओ धाओ, टिप्पण पर पीसा कमावा जाओ बाणे। अज्यान मत बोलो मारी जुगने मन, और की लुगायां भी तो काम पर जाओ छे न, तो केबो करे छे न, सारो काम मैं लावणी कर रहा हूँ, दन भर बसे का पोटा उठाऊं, चारा करूँ, थारा काम तो दिखे छे, मारो काम न दिखे जो, घरां को काम मैं कर लूँ लो, बारे को काम। तू जा, कमा तने संभला दियो, मैं लेवाली देवाली री है। मारी बात सुनो, पूरा गांव में थाकी मारी बेइज्जती करावेला कि ना अपना खानदान की हिंदी करावेला? गांव का मनख काई सोचेला कि मतलब मंगलिया की लुगाई तो आराम से ड्यूटी जा रही, ना दो साड़ियां पहर, और मंगलिया ने बेचारा ने कपड़ा धुला रही, बर्तन मजा रही, तो कतरी हिंदी होली अपनी गांव में, बेइज्जती कतरी होली। ये बेइज्जती तो जदे ही तो मने ये काम करना पड़ रहा छे, गांव का सुने जे या कहते मंगलिया मूंछा ने काट ले, थारी लुगाई का पैर लगा करा लुगड़ी। वा मारा दल पर बैठ गई वा बात। पांच आदमी मुठ बैठ कर बज चौक कोन में। मने ऐसे लाग रियो तो थोड़ी खेट चोट में पड़ गया, बाकी तो एहसान न करो सही में। रोज सुबह नहा धोर काम पे जाओ छे ना, आज ऐसे हो काई गयो था के? वो जा रे लोटे सोना का, वो जा रे लोटे सोना का, किया ही जाओ ना तो वावलो पीतल को ही वावलो पड़े, वावलो तो रोजीना बागचर। मैं या करूं, या करूं, या करूं, माथो ही पाट गयो। डोकरी न्यारी कच मरी, वा देख देखे जा री छे भाई, ये काई बतला रे छे। No, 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 no. जीजी, हाँ? ये देख लो, मारे पाछे ही पड़ मिल जा, हाथ धोरी भाई की सोगन। मैं कह दियो भाई, घरां को काम करूं, सुन मारी बात। छोड़ दो, और ले आऊंगी। और की बात कोनी, मैं जा काम पर जाऊं तो जा, कोन कर, काई कर रिया छो? काम करूं तो कड्डो छो, क्यों ना आया? तो मैं जान कह री छूं इने, भाई ये काम धंधा ने तू संभाल ले पूरा नी, घरां को काम मैं कर लूं, तू जा काम के ऊपर। बेटा लुगायां ना संभाला, हाँ। मोटियार संभाल, लुगायां सोचा काम। दाब गयो जीजी, मैं मर जाऊं ना भाई की तो कनी कटी कटी कमाते। हाँ। और दे आऊंगी। मैं तो मैं कर लूं काम, हाँ। छोड़ दे चीज़। अजी मारी बात तो सुनो। हाँ। अरे, हाँ तो हो काई गयो छे? मैं कह दियो तने, मारे काई कोने बस वाई बात बेटड़ी तू। तुम्हारा ये राह ले छे, तू सेटिंग करे छे। अरे, तुम मर बुढ़ापा का मायने नाम लगा मेली छे। मैं झूठ कोने बोल री छूं। मने क्यो छो एक दिन कोई, कि भाई थार लोग तो उठे खड़ो छो चौराया पर, कण कोई लुगाई आई छी सलवार सूट वाली छोरी छी, मने पतो कोने, उने थे उठे पानी पूरी खिला रिया छा, जो मैं डाउट करूं छूं, मारे काई काम छे? सुन, तने नचे जस्यान समझा दियो, सो पढ़ाओ जस्यान समझा दियो भाई, दुनिया घर में आग लगाबा भाई, काई भी कह सके छे, तारो फर्क करतो ने, जदे तो तू मने कहती, तारो आदन तानी, लेकिन लबलू लबलू, मसियो मसियो, ध्यान न दूं तो भी मारा लगे छे भाई की सोगन, तू मने शोभा न दे, रात में कान पोला कर दी मारा। कुल मिलार ते तो मने गंडगड़ी कुत्ती समझ ली, मैं कोई ताके लव लव थोड़ी कर री छूं बस। हे भगवान, ये आदमी को हो गई जो। मारी बात तो सुन लो एक बजी। चुप। अरे माँ देव गाल, कह दियो घर को काम सब मैं करूँला, तू काम पे जावली, बेलदारी करेली, दन भर भाटा उठावली और तू कमार ले आवली। मैं काई न सुणबो चाहूँ थारी अब। एक बार तो म्हारी बात सुणो। बहुत दन हो गया सुणता, न सुणूं, न तो भाई की सोगन मैं कलेश कर बैठूंलो, काई काई बड़ो काम कर लेऊंलो भाई की सोगन रा। म्हारी बात तो सुणो एक बार। सुणा, थारी भी सुणा। मैं थाके हाथ जोड़ूं, आज के बाद जिंदगी में लड़ाई भी न करूं, कदी थाको मोबाइल भी चेक न करूं, और बार बार मिस कॉल कर या भी न पूछूं भाई कि थे कटे का आया, काई कर रिया, काई न कर रिया। मतलब लड़ाई मत करो, धीरे तो बोलो, मतलब गांव में मनख सुणता हो तो काई के। सुण, तू 10 बार सोगन खागी म्हारा जिंदगी में न करूं, म्हारी छाती दुखे छे, फेर भी थारे तो आए दन वा ई बात, हाँ जी ते तू न बोला तो गंडकड़ी से आग ला जा म्हारा की थारी दीदी ने लाऊं। मतलब थे मने गंडकड़ी समझ लिया, मैं कोई थाकी पिंडी थोड़ी पकड़ ली काई। पिंडी पकड़ लेजो चोखो, पण म्हारे छुट्टे लेवजो खराब भाई की, केसरो भी तो रे चन रा घर बांध रहा। म्हारी बात सुणो, एक बार माफ कर दो, मैं आज के बाद सोगन खा जाऊं, कदी म्हारे पीर वाला के फोन लगार भी न कहूंला कि भाई थाके पामणा ने उठे बुलाओ या करो, थाने कठे ही कोनी जाणो, घर मतलब थे घरे रहो बोले तो कहे, नहीं तो मैं कमाबा भी चल जाऊं। म्हारे बाप थे लड़ाई मत करो कुल मिला। तन्ने समझाता समझाता म्हारा कट बैठ गया साज, और तू कह री छे री गलती ने गलती मान ली, तो थारा मुंडा पे आंसू लगाम लगा ले। ठीक है, आज के बाद मैं जिंदगी में कदी न बोलूं, नेम चुप रहूं बस। हाँ, चुप रह जा, मैं जा री छूं कमाबा, कुआबा, तू काई चिंता मत कर, काई दुख म्हारे काई छे, बीपी लो वो बढ़े छे कोई देर में मर जाऊंलो तो तू घर घर की हो जाली डोकरी तू। जिससे क्यों बोलूं तू? पीपा लो छे मतलब? हाँ? पीपा? पीपा नहीं, म्हारी पीपा ये, म्हारी ये काई जो म्हारी कट नहीं आ रही है, डुक डुक करने पड़े छे, मैं घबरा जाऊं छूं। आज के बाद मैं जिंदगी में काई न बोलूं, बिल्कुल चुप, मैं साइलेंट रहूं बस। मैं तने या ही केबो चाहूं छूं भाई, कचे घर में आण जगत मासी, दुनिया मजा लेवे छे, रो रो तो पूछे छे, असर चौकटिया पे बैठ बैठ के केवे छे, मंगलिया का घर में टिंगा हो रही छे, आजकल चोखी हो रही छे। अब तो शांत हो जाओ। हाँ, मैं शांत हो गया, मैं जाऊं छूं कमाबा ने, ध्यान राखजे थारो। बाल्टी मत ले जाओ। बाल्टी वाल्टी काई ले जाऊं, रोटी रोटी। हाँ, तो ले जाऊं, रोटी वोटी होटल पे खा लूं, बन झूलो मत नाश्ता मंगा। बस शाम का म्हारे सेव भाजी लेता आजो।